मनेंद्रगढ़ चिरमिरी भरतपुर जिला के अंतर्गत विकासखंड खड़गवां में संचालित एकलव्य विद्यालय म काली शाला प्रवेश उत्सव मनाए गिस, जेमा मुख्य अतिथि के रूप में कैबिनेट मंत्री श्याम बिहारी जायसवाल मौजूद रहिन। ए कार्यक्रम के मौका म कैबिनेट मंत्री ह किहिन कि शाला प्रवेश उत्सव के माध्यम से लइका मन के अभिनंदन करके नवा शिक्षा सत्र के शुरुआत करे जात हे। उनकर कहना रहिस हे कि नवा शिक्षा सत्र के जरिए ही प्रदेश भर के स्कूल में कोई भी बच्चा ला प्राथमिक शिक्षा से वंचित न होना पड़े, ऐसे प्रयास भी करे जात हे। उनकर ये भी कहना रहिस हे कि प्राथमिक शिक्षा ला मजबूत बना के ही प्रदेश में उच्च शिक्षा और हायर सेकेंडरी स्कूल के शिक्षा ला बेहतर बनाए जा सकत हे। ये मौका में स्वास्थ्य मंत्री ह बच्चा मन ला ड्रेस, कॉपी, किताब और पढ़ाई लिखाई के दूसर सामान भी वितरित करिन। कार्यक्रम में जिला शिक्षा अधिकारी और विकासखंड शिक्षा अधिकारी भी मौजूद रहिन। ये दोनों अधिकारी मन के कहना रहिस हे कि जिला के हर विकासखंड के अंतर्गत प्रत्येक ग्राम के स्कूल में आज भी शाला प्रवेश उत्सव मनाए जात हे। इस संबंध में कैबिनेट मंत्री ह कार्यक्रम के उद्देश्य के बारे में भी चर्चा करिन। अभी शाला प्रवेश उत्सव के आयोजन जिला के दूसर दूसर विकासखंड के ग्रामीण और शहरी क्षेत्र में भी लगातार करे जात हे। ब्यूरो रिपोर्ट, दंगल न्यूज़।